कि यहाँ के लोग बड़ा खुशहाली मनाई लेकिन हमारा घर के लोग दुखियाली मनाई। कैसे हो? अब बड़ा जमाना का चीज हो। अरे दू गो बियाह कोइली मुंह की उड़ गइल। अरे दू गो बियाह कोइली मुंह की उड़ गइल। डोलिए में लइका भइलू हो सार मोड़ गइल। दू गो बियाह कोइली मुंह की उड़ गइल। डोलिए में लइका भइलू हो सार मोड़ गइल। एगो पालानी रहे आग लागल जोड़ गइल। एगो पालानी रहे आग लागल जोड़ गइल। एगो में बुढ़िया रहे दाँतिया के मोड़ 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 गइल। दू गो बियाह कइली मुंह की उड़ गइल। शांति एला कहनी है भैया लोग हमरा के ना कोही। ए दू गो बियाह करे वाला के कहता नहीं भैया हो। शांति हम तार बने आत्मा कुटबाए पे कि कुटबाए तो को लोग शिकायत ना करी। चलिए भैया शांति रही। अब पात का आनंद रही। जगह जगह से सब कुछ रही। का बेटा अइबे कारे? हा आओ ना उठ के आओ ना हम न जान। है ए बबुआ ये देखी हेने का जी समझिनी ये बानी है नाती पोता नतनी बानी आई सब लोग नाना के देखिए भैया बड़ा इज्जत जाता लेकिन का करी मजबूरी बा। मजबूरी बा का करी कि ननिहाल में नोने के आ ददिहाल में दे के कहीं गुजारा नहीं खे भैया। नचनी लोग कहला नचनिया जौना के नाच पहले नाची तब नचाई। है लोग नाच ले बाटे पहले दिन भर में हे भात खइब कि पूरी खइब, पूरी खइब कि भात खइब, हे दही चूड़ा। पहले नाचेला तब नचावेला। एक आदमी कहले रहे है निमन आदमी के बारात में गो नहीं भैया है नाच वाला सुनो हमके मालिक नाश्ता मंगवाना दिया। हट छत्ता पर नाच का लिखा हुआ है। हमकी जी ना माफ कर जाओ ना लिखा हुआ है तो नाचो। हम डांसर करके भाई नाच एकदम बेचारा सुपर फाइन धोती पहले बैग काक में लगो ले एकदम हट मार मार करो कि क्या हो रहा है। हमकी नाच तो गाना नहीं गा रहा है। हमकी साता पर गाना लिखल बा तो नहीं लिखा हुआ है। जब हमारा खाना न रहे तो गाना न रहे। बेचारा समधी साहब एकदम धोती के ले एकदम पछुआ खसले माथा पर दौड़ा ले नाच वाला भाई खाना खाइए। नचनिया बन रखनी लोग नाचनिया न रहे केहू। कृष्ण भगवान नचले रहस, राधिका जी नचले रहस, शंकर भगवान नचले रहस, पार्वती नचले रहस, लेकिन वो देवता के केहू ना नचवाई। लेकिन नचनिया है नचनिया बारा नाचा ना देवा बारा के नचो बारा बउओ इहे बारा शंकर भगवान। इतना बड़ पोज देता है, इतना बड़का पोज। बाप रे बाप शंकर भगवान से सनकलन आ जब सनकलन तो गरम पानी न ठंडा पानी पता दो हरा हरा महादेव व्यवस्था पानी चाहिए सुकुर लेनी चाहिए भाई। इतना पटाबा तक हम सकुरे वाला बा ना सुकुर बा
जब बसिया पटाब नु तो कब के हरा हरा महादेव तो नीचे मुहे भरले नु आ जब गरम पटाब नु तो नीचे रह तो हरा रितेश महेश 4 भाई 3 भाई बाबूजी के श्रद्धांजलि में प्रोग्राम भवेना जी